अस्सलाम वालेकुम एवरीवन वेलकम टू माय यूट्यूब चैनल स्टडी पॉइंट। अज जे लेक्चर में असीं टॉपिक डिस्कस कंदासीं प्रोपोर्शन। त पहिरें असीं ॾिसंदासीं प्रोपोर्शन जी डेफिनेशन छा आहे। प्रोपोर्शन इज़ द इक्वलिटी ऑफ टू रेशियोज। प्रोपोर्शन इक्वलिटी आहे ॿिनि रेशियोज जी। द सिंबल ऑफ प्रोपोर्शन इज़ 4 जेके डॉट्स असां यूज़ कंदा आहियूं। प्रोपोर्शन जी सिंबल जेकी हूंदी आहे उहा हाणे इक्वलिटी ऑफ टू रेशियोज कीअं 3:4 हिकिड़ो रेशियो आहे असांजो, 6:8 असांजो ॿियो रेशियो आहे, सेकंड रेशियो आहे। त हिन ॿिन्हिनि जे विच में इक्वलिटी जी साइन आहे, माना असां इक्वलिटी जी ऑफ टू रेशियोज जी कईसीं। हिकिड़ो रेशियो असां इक्वल वरितोसीं ॿिए रेशियो जे, त हीअ असांजी छा थी वई, इहा प्रोपोर्शन थी वई। ठीकु आहे। हाणे अचो फर्दर हिन खे ॾिसूं त हिन खे असीं लिखी कीअं था सघूं। 3:4 लिखियोसीं, उनखां पोइ प्रोपोर्शन जी साइन आहे 6:8। हाँ जेके ॿाहिरियां ॿ नंबर्स हूंदा आहिनि उनखे असीं चवंदा आहियूं एक्सट्रीम्स, ऐं जेके अंदरियां ॿ नंबर हूंदा आहिनि उनखे असीं चवंदा आहियूं मीन। जीअं हिन एग्ज़ाम्पल में 3 ऐं 8 छा आहिनि असांजा एक्सट्रीम्स आहिनि, ऐं 4 ऐं 6 छा आहिनि असांजा मीन्स आहिनि। उनखां पोइ असां छा लिखियो आहे, हिते लिखियो आहे असां 3:4 प्रोपोर्शन 6:8। हाणे प्रोडक्ट ऑफ एक्सट्रीम्स जेकी हूंदी आहे, मीन्स एक्सटर्नल नंबर्स जी जेकी एक्सट्रीम्स जी प्रोडक्ट हूंदी आहे इक्वल हूंदी आहे प्रोडक्ट ऑफ मीन जे, जेके अंदरियां नंबर्स हूंदा आहिनि। जीअं हिते लिखियल आहे 3 into 8, एक्सट्रीम्स कहिड़ा आहिनि 3 ऐं 8। जीअं शो बि थियल आहिनि मथे, 3 ऐं 8 जी मल्टीप्लिकेशन इज़ इक्वल टू प्रोडक्ट ऑफ मीन्स। प्रोडक्ट ऑफ मीन कहिड़ा आहिनि हिते 4 ऐं 6। त 4 ऐं 6 खे असीं छा कयूं, मल्टीप्लाई। ठीकु आहे। त प्रोडक्ट ऑफ एक्सट्रीम्स इज़ इक्वल टू प्रोडक्ट ऑफ मीन। या वरी ईअं बि असां लिखी सघूं था, प्रोडक्ट ऑफ मीन इज़ इक्वल टू प्रोडक्ट ऑफ एक्सट्रीम। मीन एक्सट्रीम खे तव्हां एक्सचेंज करे सघो था, मसलो न आहे। जेकॾहिं मिसाल पहिरें असीं लिखूं प्रोडक्ट ऑफ मीन इज़ इक्वल टू प्रोडक्ट ऑफ एक्सट्रीम, प्रोडक्ट ऑफ एक्सट्रीम सेकंड नंबर ते अचे त बि सही आहे। जेकॾहिं असीं प्रोडक्ट ऑफ एक्सट्रीम पहिरें नंबर ते लिखूं था इज़ इक्वल टू प्रोडक्ट ऑफ मीन लिखूं था त बि सही आहे, को इनमें ग़लति न थींदो हिसाब असांजो। हाणे 3 खे मल्टीप्लाई कंदासीं 8 सां, छो त एक्सट्रीम बि आहे 3 ऐं 8 इज़ इक्वल टू 4 खे 6 सां मल्टीप्लाई कंदासीं, छो त मीन असांजा इंटरनल एलिमेंट्स कहिड़ा आहिनि, उहे 4 ऐं 6 आहिनि। 4 into 6 त 3 8 द 24 ऐं 4 6 द 24, 24 इज़ इक्वल टू 24। उनखां पोइ असां वटि आहिनि ॿ काइंड्स जेके आहिनि प्रोपोर्शन जा। अच्छा, ॿ काइंड्स कहिड़ा आहिनि, हिकिड़ो काइंड आहे जेको आहे प्रोपोर्शन जो डायरेक्ट प्रोपोर्शन, ऐं ॿियो आहे इनडायरेक्ट प्रोपोर्शन।